सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि उनकर सपना हे दुनिया के हर उपकरण में लगावल जायत भारत में बनावल चिप। आज भंग कैल जा सकहे हरियाणा विधानसभा। अमेरिका में भारत विरोधी सांसद इल्हान उमर से राहुल गांधी कैलन मुलाकात। तेजस्वी यादव कहलन कि जे बिहार में उनकर पार्टी के सरकार बनत त 200 यूनिट बिजली फ्री देल जायत। अब 70 साल से ऊपरे के बुजुर्ग के 5 लाख तक के इलाज आयुष्मान भारत के तहत मुफ्त करावल जायत। हरियाणा विधानसभा चुनाव लेल नामांकन के आज अंतिम तारीख हे। ईडी नीरव मोदी के 29.75 करोड़ के संपत्ति कैलक कुर्क। बहराइच में भेड़िया के आतंक अभियो है जारी। पटना गांधी मैदान में बम ब्लास्ट के दोषी चार गो हलन जिनकरा फांसी के सजाए देल गेल हल, अब बदल के उम्र कैद के सजाए कर देवल गेल। कर्नाटक के मांड्या में गणेश जुलूस के दौरान हिंसा और आगजनी के है खबर। चंडीगढ़ के एगो घर पर ग्रेनेड से कैल गेल हमला। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में ट्रंप कहलन कि कमला हैरिस वामपंथी हथ, त कमला हैरिस कहलन कि ट्रंप अक्खड़ हथ, उ देश के पाछे ले जैतन। प्रशांति राम के सिंगापुर साहित्य पुरस्कार से कैल गेल सम्मानित। सुरक्षा लेल एगो बाप पाकिस्तान में अपन बेटी के कपार पर कैमरा लगा देलक। पितरपख मेला के लेके विष्णुपद देवघाट के अलावे दोसर पिंड वेदी पर भी भव्य पंडाल बनावल जा रहा है। गया जंक्शन पर निर्माण कार्य चल रहा है, एकर बावजूद जंक्शन पर सुविधा बढ़ावल गेल। गांधी मैदान में 2500 तीर्थ यात्री के क्षमता वाला टेंट सिटी बनावल जा रहा है। डायल 112 के ड्राइवर जे कल हड़ताल पर हलन, हड़ताल से वापस लौट अयलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में विनोबा जयंती मनावल गेल। ई जयंती बनौलक आचार्य कुल उ प्रबोधन पर्व के शुरुआत विनोबा भावे के जयंती से कैलक। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई हॉकी चैंपियन में भारत मलेशिया के 8-1 से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। अफगानिस्तान और न्यूजीलैंड के बीच वर्षा के चलते तिसरका दिन भी मैच न हो सकल। डेविस कप में अमेरिका, जर्मनी, कनाडा और बेल्जियम अपन अपन मैच जीत लेलन। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।